ਸਟੂਡੈਂਟਸ ਆਪਾਂ ਇਸ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਵੀਡੀਓ ਦੇ ਵਿੱਚ ਸਿੱਖਿਆ ਸੀਗਾ ਕਿ ਰੈਕਰੈਂਸ ਰਿਲੇਸ਼ਨ ਕੀ ਹੁੰਦਾ ਕਿ ਦੋ ਟਾਈਪਸ ਦਾ ਹੁੰਦਾ ਉਹ ਹੋਮੋਜੀਨੀਅਸ ਐਂਡ ਨਾਨ ਹੋਮੋਜੀਨੀਅਸ। ਫਿਰ ਉਸ ਦੇ ਸੋਲਿਊਸ਼ਨ ਫਾਈਂਡ ਕਰਨੇ ਸਿੱਖੇ ਸੀਗੇ। ਅੱਜ ਦੀ ਵੀਡੀਓ ਵਿੱਚ ਆਪਾਂ ਕਰਾਂਗੇ ਕਿ ਜਨਰੇਟਿੰਗ ਫੰਕਸ਼ਨ, ਉਸ ਦੀ ਡੈਫੀਨੇਸ਼ਨ, ਜਨਰੇਟਿੰਗ ਫੰਕਸ਼ਨ ਕਿਵੇਂ ਡਿਫਾਈਨ ਕਰਦੇ ਹਾਂ। ਫਿਰ ਕੁਝ ਕੁ ਸਟੈਂਡਰਡ ਫਾਰਮੂਲੇ ਕਰਾਂਗੇ ਜਨਰੇਟਿੰਗ ਫੰਕਸ਼ਨ, ਜਿਨ੍ਹਾਂ ਦਾ ਜਨਰੇਟਿੰਗ ਫੰਕਸ਼ਨ ਫਾਈਂਡ ਕਰਾਂਗੇ। ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਕਿਸੇ ਰੈਕਰੈਂਸ ਰਿਲੇਸ਼ਨ ਦਾ ਜੋ ਸੋਲਿਊਸ਼ਨ ਹੈ ਉਹ ਜਨਰੇਟਿੰਗ ਫੰਕਸ਼ਨ ਦੀ ਹੈਲਪ ਦੇ ਨਾਲ ਕਿਵੇਂ ਫਾਈਂਡ ਕਰਨਾ ਹੈ। ਅੱਜ ਦੀ ਵੀਡੀਓ 'ਚ ਆਪਾਂ ਇਹ ਸਾਰੇ ਟੌਪਿਕ ਕਵਰ ਕਰਾਂਗੇ। ਸੋ ਫਸਟ ਡੈਫੀਨੇਸ਼ਨ ਹੈ ਜਨਰੇਟਿੰਗ ਫੰਕਸ਼ਨ। ਸਪੋਜ਼ ਸਾਡੇ ਕੋਲ ਕੋਈ ਸੀਕੁਐਂਸ ਹੈ ਐਸ, ਜਿਸ ਦੀਆਂ ਟਰਮਸ ਨੇ A0, A1, A2, AN ਐਂਡ ਸੋ ਔਨ। ਸਾਡੇ ਕੋਲ ਇਨਫਾਈਨਾਈਟ ਟਰਮਸ ਨੇ ਸੀਕੁਐਂਸ ਦੀਆਂ। ਦੈਨ ਜੋ ਜਨਰੇਟਿੰਗ ਫੰਕਸ਼ਨ ਹੋਊਗਾ ਸੀਕੁਐਂਸ ਐਸ ਦਾ, ਉਹਨੂੰ ਲਿਖਦੇ ਹਾਂ ਆਪਾਂ ਜੀ ਆਫ ਐਸ ਕੋਮਾ ਜੈਡ ਨਾਲ। ਅਤੇ ਉਹ ਡਿਫਾਈਨ ਕਿਵੇਂ ਕੀਤਾ ਜਾਂਦਾ, ਇੱਕ ਇਨਫਾਈਨਾਈਟ ਸੀਰੀਜ਼ ਹੋਊਗੀ ਜਿਹੜੀ ਕਿ ਇਸ ਫਾਰਮ ਦੀ ਹੋਣੀ ਹੈ ਸਮੀਸ਼ਨ n = 0 to infinity an zn। ਮੀਨਸ ਇਹ ਧਿਆਨ ਰੱਖਣਾ ਜੋ A ਦੀ ਸਬਸਕ੍ਰਿਪਟ ਹੈ n ਔਰ Z ਦੀ ਜੋ ਸੁਪਰਸਕ੍ਰਿਪਟ ਹੈ ਮੀਨ Z ਦੀ ਪਾਵਰ ਹੈ n, ਇਹ ਦੋਨੋਂ ਸੇਮ ਹੋਣੀਆਂ ਚਾਹੀਦੀਆਂ ਨੇ। ਦੂਸਰੀ ਕੰਡੀਸ਼ਨ ਜੋ n ਦੀ ਵੈਲਿਊ ਆ ਉਹ 0 ਤੋਂ ਸ਼ੁਰੂ ਕਰਨੀ ਹੈ। ਮੀਨਸ ਅਸੀਂ A0 ਇੱਥੇ ਬਣਾਉਣਾ ਹੈ A0 Z ਪਾਵਰ 0 ਪਲੱਸ A1 Z ਪਾਵਰ 1 ਪਲੱਸ A2 Z ਪਾਵਰ 2 ਐਂਡ ਸੋ ਔਨ। ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦੀ ਇਹ ਜੋ ਵੀ ਇਨਫਾਈਨਾਈਟ ਸੀਰੀਜ਼ ਮਿਲੂਗੀ ਉਸ ਨੂੰ ਬੋਲਾਂਗੇ ਅਸੀਂ ਜਨਰੇਟਿੰਗ ਫੰਕਸ਼ਨ ਆਫ ਸੀਕੁਐਂਸ ਐਸ। ਇਹਨੂੰ ਓਪਨ ਕੀਤਾ ਸੀ ਸਮੀਸ਼ਨ ਨੂੰ n 0 to infinity an Z ਪਾਵਰ n ਨੂੰ। ਸਮੀਸ਼ਨ ਨੂੰ ਜਦੋਂ n ਦੀ ਵੈਲਿਊ 0 ਭਰਾਂਗੇ A0 ਆ ਜਾਊਗਾ, ਫਿਰ n ਦੀ ਵੈਲਿਊ 1 ਭਰਾਂਗੇ ਪਲੱਸ A1 Z ਪਾਵਰ 1, ਫਿਰ n ਦੀ ਵੈਲਿਊ 2 ਭਰਨੀ ਹੈ ਪਲੱਸ A2 Z ਪਾਵਰ 2 ਐਂਡ ਸੋ। ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦੀ ਜੋ ਇਸ ਸੀਰੀਜ਼ ਬਣੀ ਇਸ ਨੂੰ ਬੋਲਦੇ ਨੇ ਜਨਰੇਟਿੰਗ ਫੰਕਸ਼ਨ। ਜਿਵੇਂ ਐਗਜ਼ਾਮਪਲ ਲਈ ਹੋਈ ਹੈ ਕਿ ਅਸੀਂ ਸੀਕੁਐਂਸ ਦੀਆਂ ਟਰਮਸ ਲਈਆਂ ਨੇ 1 ਸਕੇਅਰ, 2 ਸਕੇਅਰ, 3 ਸਕੇਅਰ ਐਂਡ ਸੋ ਔਨ। nth ਟਰਮ ਲਈ ਹੈ n+1 ਦਾ ਸਕੇਅਰ ਐਂਡ ਸੋ ਔਨ। ਕੋਈ ਵੀ ਸੀਕੁਐਂਸ ਐਸ ਦੀਆਂ ਇਹ ਇਨਫਾਈਨਾਈਟਲੀ ਮੈਨੀ ਟਰਮਸ ਨੇ। ਦੈਨ ਇਹਨਾਂ ਦਾ ਜਨਰੇਟਿੰਗ ਫੰਕਸ਼ਨ ਅਸੀਂ ਫਾਈਂਡ ਕਰਨਾ। ਮੀਨ ਫਸਟ ਟਰਮ ਹੈ ਜੋ 1 ਦਾ ਸਕੇਅਰ, ਉਹਨੂੰ Z ਪਾਵਰ ਨਾਲ ਮਲਟੀਪਲਾਈ ਕਰਨਾ। ਇਹ nth ਟਰਮ ਲਿਖਤੀ ਆਪਾਂ, ਇਹ n+1 ਦਾ ਹੋਲ ਸਕੇਅਰ Z ਰੇਜ਼ ਟੂ ਪਾਵਰ n। ਇਹਨੂੰ ਜਦੋਂ ਓਪਨ ਕਰਾਂਗੇ ਜੋ ਇਨਫਾਈਨਾਈਟ ਸੀਰੀਜ਼ ਬਣੀ ਉਸ ਨੂੰ ਹੀ ਜਨਰੇਟਿੰਗ ਫੰਕਸ਼ਨ ਬੋਲਦੇ ਹਾਂ। ਮੀਨਸ ਫਸਟ ਟਰਮ ਨੂੰ Z ਪਾਵਰ 0 ਨਾਲ ਮਲਟੀਪਲਾਈ ਕਰਨਾ, ਫਿਰ ਸੈਕਿੰਡ ਟਰਮ ਨੂੰ Z ਪਾਵਰ 1 ਨਾਲ, ਫਿਰ ਥਰਡ ਟਰਮ ਨੂੰ Z ਸਕੇਅਰ ਨਾਲ ਐਂਡ ਸੋ ਔਨ। ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਮਲਟੀਪਲਾਈ ਕਰਕੇ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਐਡ ਕਰਨਾ, ਉਹ ਸਾਡੀ ਜਨਰੇਟਿੰਗ ਫੰਕਸ਼ਨ ਆ ਗਿਆ ਸੀਕੁਐਂਸ ਦਾ। ਦੈਨ ਹੁਣ ਅਸੀਂ ਕੁਛ ਨਾ ਕੁਛ ਜਨਰੇਟਿੰਗ ਫੰਕਸ਼ਨ ਸਟੈਂਡਰਡ ਸੀਕੁਐਂਸਿਸ ਦੇ ਫਾਈਂਡ ਕਰਦੇ ਹਾਂ। ਫਾਈਂਡ ਦਾ ਜਨਰੇਟਿੰਗ ਫੰਕਸ਼ਨ ਆਫ ਅ ਸੀਕੁਐਂਸ ਹੂਜ਼ nth ਟਰਮ ਇਜ਼ Sn। ਮੀਨਸ nth ਟਰਮ ਡਿਫਾਈਨ ਕੀਤੀ ਹੋਈ ਹੈ A ਦੇ ਇਕੁਅਲ ਹੈ। ਮੀਨਸ ਸਾਰੀਆਂ ਟਰਮਸ ਜਿੰਨੀਆਂ ਵੀ ਇਹ ਸੀਕੁਐਂਸ 'ਚ ਟਰਮਸ ਨੇ ਸਾਰੀਆਂ ਕਾਂਸਟੈਂਟ ਨੇ ਅਤੇ ਉਹ A ਦੇ ਇਕੁਅਲ ਨੇ। ਵੇਅਰ A ਇਜ਼ ਕਾਂਸਟੈਂਟ ਮੀਨਸ S0, S1, S2, S3 ਐਂਡ ਸੋ ਔਨ। ਇਹ ਸਾਰੀਆਂ ਟਰਮਸ A ਦੇ ਇਕੁਅਲ ਹੀ ਨੇ। ਆਪਾਂ ਇਹਦਾ ਜਨਰੇਟਿੰਗ ਫੰਕਸ਼ਨ ਫਾਈਂਡ ਕਰਨਾ। ਤੁਹਾਨੂੰ ਪਤਾ ਕਿ ਜਨਰੇਟਿੰਗ ਫੰਕਸ਼ਨ GS, Z ਦਾ ਸਮੀਸ਼ਨ n 0 to infinity Sn Z ਪਾਵਰ n ਹੁੰਦਾ, ਅਤੇ Sn ਆਪਾਂ ਨੂੰ ਡਿਫਾਈਨ ਕਰਕੇ ਦਿੱਤਾ ਹੋਇਆ A ਦੇ ਇਕੁਅਲ। ਦੈਨ ਇੱਥੇ A ਦੀ ਵੈਲਿਊ ਪੁੱਟ ਕਰਤੀ, Z ਪਾਵਰ n ਸੇਮ ਰਹਿ ਗਿਆ। ਮੀਨਸ ਹੁਣ n ਦੀ ਵੈਲਿਊ ਪਹਿਲਾਂ 0 ਪੁੱਟ ਕਰਾਂਗੇ, ਫਿਰ 1, ਫਿਰ 2, ਫਿਰ 3 ਐਂਡ ਸੋ ਔਨ। ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦੀਆਂ ਵੈਲਿਊਜ਼ ਪੁੱਟ ਕਰਾਂਗੇ। ਸਮੀਸ਼ਨ ਦਾ ਮਤਲਬ ਹੈ ਪਲੱਸ ਲਗਾਈ ਜਾਣਾ ਨਾਲ ਨਾਲ। ਦੈਨ ਇਹ ਬਣ ਗਿਆ A Z0 ਪਲੱਸ A Z ਪਾਵਰ 1 ਪਲੱਸ A Z ਸਕੇਅਰ ਪਲੱਸ A Z ਕਿਊਬ ਐਂਡ ਸੋ ਔਨ ਅਪ ਟੂ ਇਨਫਿਨਿਟੀ। ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ A ਸਾਰਿਆਂ 'ਚ ਕਾਮਨ ਆ ਗਿਆ। ਕਾਮਨ ਆਉਣ ਤੋਂ ਬਾਅਦ ਇਹ ਬਣਿਆ A × 1 + Z ਸਕੇਅਰ ਪਲੱਸ Z ਕਿਊਬ ਅਪ ਟੂ ਸੋ ਔਨ ਇਨਫਾਈਨਾਈਟ ਤੱਕ। ਇੱਕ ਸਾਡੀ ਇਨਫਾਈਨਾਈਟ GP ਸੀਰੀਜ਼ ਬਣਦੀ ਪਈ ਹੈ ਵਿਦ ਫਸਟ ਟਰਮ 1 ਐਂਡ ਕਾਮਨ ਰੇਸ਼ੋ Z। ਇਨਫਾਈਨਾਈਟ GP ਟਰਮ ਦਾ ਸਾਨੂੰ ਫਾਰਮੂਲਾ ਪਤਾ ਕੀ ਹੁੰਦਾ, ਉਹ ਸਮ ਆਫ ਇਨਫਾਈਨਾਈਟ GP ਸੀਰੀਜ਼ ਦਾ ਫਸਟ ਟਰਮ ਡਿਵਾਈਡਿੰਗ ਬਾਈ 1 ਮਾਈਨਸ ਕਾਮਨ ਰੇਸ਼ੋ। ਵੇਅਰ ਕਾਮਨ ਰੇਸ਼ੋ ਦੀ ਕੰਡੀਸ਼ਨ ਹੁੰਦੀ ਹੈ ਕਿ ਉਸ ਦਾ ਮੋਡ ਲੈਸ ਦੈਨ 1 ਹੋਣਾ ਚਾਹੀਦਾ। ਅਤੇ ਇਸ ਕੇਸ 'ਚ ਸਾਡਾ ਕਾਮਨ ਰੇਸ਼ੋ Z ਹੈ, ਮੀਨ Z ਦਾ ਮੋਡ ਲੈਸ ਦੈਨ 1 ਹੋਣਾ ਚਾਹੀਦਾ। ਦੈਨ ਅਸੀਂ ਉਹ ਫਾਰਮੂਲਾ ਅਪਲਾਈ ਕਰਤਾ। ਇਹ ਸੇਮ ਰਹਿ ਗਿਆ, ਫਸਟ ਟਰਮ 1 ਸੀ ਐਂਡ 1 ਮਾਈਨਸ ਕਾਮਨ ਰੇਸ਼ੋ ਸਾਡੀ Z ਸੀਗੀ। ਮੀਨਸ ਅਗਰ ਸੀਕੁਐਂਸ ਦੀਆਂ ਟਰਮਸ ਕਾਂਸਟੈਂਟ ਨੇ ਤਾਂ ਉਹਦਾ ਜਨਰੇਟਿੰਗ ਫੰਕਸ਼ਨ ਕੀ ਹੁੰਦਾ, ਉਹੀ ਕਾਂਸਟੈਂਟ ਮਲਟੀਪਲਾਈ ਕਰ ਦਿਓ ਅਤੇ ਉਹਨੂੰ ਡਿਵਾਈਡ ਕਰਕੇ 1 ਮਾਈਨਸ Z ਮੀਨਸ A/1 ਮਾਈਨਸ Z। ਇਹ ਉਹਦਾ ਜਨਰੇਟਿੰਗ ਫੰਕਸ਼ਨ ਬਣ ਗਿਆ। ਇਹ ਸਟੈਂਡਰਡ ਰਿਜ਼ਲਟ ਨੇ, ਯਾਦ ਰੱਖਣੇ ਪੈਣਗੇ, ਕੁਐਸਚਨਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਡਾਇਰੈਕਟ ਅਪਲਾਈ ਕਰਾਂਗੇ। ਨੈਕਸਟ ਹੈ ਕਿ ਜਨਰੇਟਿੰਗ ਫੰਕਸ਼ਨ ਫਾਈਂਡ ਕਰਨਾ ਸੀਕੁਐਂਸ Sn ਦਾ। ਹੁਣ Sn ਕਿਵੇਂ ਡਿਫਾਈਨ ਕੀਤੀ ਹੋਈ ਹੈ, B ਰੇਜ਼ ਟੂ ਪਾਵਰ n। ਮੀਨਸ B ਕੋਈ ਕਾਂਸਟੈਂਟ ਹੈ, ਐਕਸਪੋਨੈਂਸ਼ੀਅਲ ਟਾਈਪ ਦੇ ਫੰਕਸ਼ਨ। ਅਗਰ ਸੀਕੁਐਂਸ ਦੀਆਂ ਟਰਮਾਂ ਐਕਸਪੋਨੈਂਸ਼ੀਅਲ ਫਾਰਮ 'ਚ ਹੋਣਗੀਆਂ
मीनस S1 की होगी b पावर 1, S2 होगी b स्केयर, S3 b क्यूब, इस तरह की टर्म। दैन जनरेटिंग फंक्शन का फार्मूला अप्लाई किया g ऑफ S, Z समीशन n 0 टू इनफिनिटी SN ZN। बस ये ध्यान रखना कि n 0 तो शुरू करना है अप टू इनफाइनाइट तक, एंड जो S की सबसक्रिप्ट है n तो Z की जो पावर है वो सेम होनी चाहिए है। दैन SN की वैल्यू पुट की BN, दैन उस तो बाद N की वैल्यू 0 टू इनफाइनाइट तक आप वैल्यूज़ पुट की, ये बनया BZ पावर 0 प्लस BZ पावर 1 प्लस BZ स्केयर एंड सो ऑन अप टू इनफिनिटी तक। दैन फर्स्ट टर्म 1 बन गई, प्लस सैकेंड टर्म BZ बन गई, प्लस थर्ड टर्म BZ का होल स्केयर एंड सो ऑन, इस तरह चली जा रहा है। ये भी एक GP सीरीज़ है, इनफाइनाइट टर्म्स की है, विद फर्स्ट टर्म 1 है एंड कॉमन रेशो BZ है। सेम जिमें उपर वाले क्वेश्चन फार्मूला अप्लाई किया वही फार्मूला इतने अप्लाई करना, मीन फर्स्ट टर्म डिवाइडिंग बाय 1 माइनस कॉमन रेशो की वैल्यू पुट होगी। मीनस अगर साढ़े को कोई सीक्वेंस होगी SN B रेज टू पावर N, जिमें एग्जाम्पल लीए कि 2 की पावर N, 3 की पावर N, इस तरह दी सानू अगर सीक्वेंस दित्तियां होणगियां तो जनरेटिंग फंक्शन की बनता 1/1 माइनस BZ। मीन जो भी पावर के अंदर होगा उन्होंने Z नाल मल्टीप्लाई कर देना। इस तरह ये सारे फार्मूले याद रखने आप। हुण अगर कोई सीक्वेंस है जिसका आप जनरेटिंग फंक्शन फाइंड करना, सीक्वेंस है SN इज इक्वल टू C B रेज टू पावर N, मीनस उपर वाली सीक्वेंस नाल अगर होर कोई कॉन्सटेंट मल्टीप्लाई कर दी है C, दैन जनरेटिंग फंक्शन की फ़र्क पऊगा। सेम वही फार्मूला अप्लाई करना, बस C साडा कॉमन निकल के आ जाऊगा बाहर। दैन जिमें इतने शो किया जा रहा है वही फार्मूला अप्लाई किया सारा जनरेटिंग फंक्शन वाला बाय डेफिनेशन। दैन C बस कॉमन आ जाना सारे विचों, दैन उस C उपरले फार्मूले जो कुछ आंसर आया वो C मल्टीप्लाई हो गया, सिंपल। दैन नैक्सट है फाइंड द जनरेटिंग फंक्शन ऑफ सीक्वेंस S हुज nth टर्म अपन N कर डिफाइन की हुई है, मीनस S0 है साडा 0, S1 है साडा 1, S2 है 2 एंड सो ऑन, इस तरह। दैन असी जनरेटिंग फंक्शन इसका फाइंड करना, पता जनरेटिंग फंक्शन GS, Z की इक्वल होंगे इनफाइनाइट सीरीज़ N 0 टू इनफिनिटी SN Z पावर N। दैन N की वैल्यू पहले 0 पुट की, फर्स्ट टर्म 0 बन गई, फिर 1 पुट करा 1 इंटू Z स्केयर प्लस 2 इंटू Z क्यूब प्लस 3 इंटू Z क्यूब एंड सो ऑन अप टू इनफाइनाइट। दैन सारी जो भी ये आंसर आया इस Z कॉमन आ रहा है, ये बन गया Z इंटू 1 प्लस 2Z प्लस 3Z स्केयर अप टू इनफाइनाइट तक। दैन ये जोड़ा आ फार्मूला बन गया, फार्मूला बनया किमें सूँ पता बाइनोमियल एक्सपेंशन 1 प्लस X रेज टू पावर N, उसमें असी ओपन करते हैं 1 प्लस NX प्लस N इंटू N माइनस 1/2 फैक्टोरियल इंटू X का स्केयर, फिर अगली टर्म होगी N इंटू N माइनस 1 N माइनस 2 डिवाइडिंग बाई 3 फैक्टोरियल नाल X क्यूब, इतने क्यूब आना सीगा X क्यूब आऊगा एंड अप टू इनफाइनाइट तक। हुण सानू साडे आंसर दे विच की चाहिदा हैगा, असी X की जगह पर माइनस Z रिप्लेस कर देंगे एंड N की जगह पर -2 रिप्लेस कर देंगे। जो ये चीज़ां असी भरांगे ये की बनना, X की जगह पर -Z आ गया एंड N की जगह पर -2 पुट किया। दैन फर्स्ट टर्म 1 रहेगी, सैकेंड टर्म इत्थे -2 आना सीगा, 1 प्लस 1 नहीं हाँ प्लस ही आना सीगा, क्योंकि Z नूं भी असी -Z X नूं -Z च रिप्लेस कर रहे हैं तो N नूं -2 च रिप्लेस कर रहे हैं, दैन माइनस माइनस प्लस ही हो जाना, मीनस 1 प्लस 2Z प्लस जो इतने N की वैल्यू -2 पुट करा -2 इंटू -3 हो गया, इतने प्लस 6 हो गया, उन्होंने 2 ना डिवाइड करा आंसर 3 ही आना एंड सो ऑन, इस तरह ही चली जाना। 3 फैक्टोरियल इधरों भी कैंसल हो जाऊगा, कला 4 रह जाना बस। दैन ये बन गया 1 प्लस 2Z प्लस 3Z स्केयर प्लस 4Z क्यूब अप टू इनफाइनाइट तक। दैन आ चीज़ जी सी 1 प्लस 2Z प्लस 3Z स्केयर प्लस 4Z क्यूब एंड सो ऑन कि इक्वल आ गई 1 माइनस Z का पावर -2 के इक्वल। दैन पावर उपर नैगेटिव है, उन्होंने डिनोमीनेटर च ले आए आप। मीनस ये तो सारे फार्मूले ने जोड़े याद रखने पैणगे कि अगर सीक्वेंस SN सानू N करके डिफाइन की हुई है तो जनरेटिंग फंक्शन Z/1 माइनस Z का स्केयर होगा। दैन नैक्सट है साडा आर्ट कि प्रूफ दैट जनरेटिंग फंक्शन ऑफ सम ऑफ 2 सीक्वेंसिस इज़ इक्वल टू सम ऑफ देयर जनरेटिंग फंक्शन। मीनस अगर सानू कोई सीक्वेंस दी हुई है जी अगों 2 सीक्वेंस का सम है तो असी जनरेटिंग फंक्शन फाइंड करना है। वह जनरेटिंग फंक्शन फाइंड करने का की मैथड है कि दोनों सीक्वेंस का जनरेटिंग फंक्शन फाइंड कर लो, बाद चों ऐड कर दो दोनों। यदा प्रूफ कि सूँ पता जनरेटिंग फंक्शन असी SN का फाइंड करना, मीनस जो ये करैसपोंडिंग जो सीक्वेंस होगी उन्होंने असी S नाल डिनोट करता।
एस कॉमा जैड वो कि इक्वल आऊगा समीशन एन जीरो टू इनफिनिटी एस एन जैड है बट एस एन की वैल्यू हैगी ए एन प्लस बी एन वो वैल्यू पुट की जैड जैड रेज टू पावर एन आ वो ए एन नाल भी आ गया तो बी एन नाल भी आ गया दोनों फिर समीशन असी अलग अलग करता तो सानू पता है एन जीरो टू इनफिनिटी ए एन जैड एन मतलब ए एन सीकुएंस है उसके करैसपोंडिंग जो सीकुएंस ए उन्होंने ए का नाम देता ए एन के अकॉर्डिंग जो बी एन सीकुएंस है उन्होंने बी का नाम देता दैने कि जनरेटिंग फंक्शन हो गए ए तो बी के इन्हों का सम इस तरह आर्टिकल प्रूफ होया। हुण सैकेंड जो ये है मैथड टू फाइंड द जनरेटिंग फंक्शन एंड सीकुएंस फ्रॉम रैकरेंस रिलेशन मीन सानू कोई रैकरेंस रिलेशन गिवन होगा उस तो असी जनरेटिंग फंक्शन फाइंड करना होगा या सानू जनरेटिंग फंक्शन गिवन होगा उस तो असी सीकुएंस फाइंड करनी होगी मीनस रैकरेंस रिलेशन फाइंड करना होगा दोनों वे नाल या रैकरेंस रिलेशन गिवन हो उसका जनरेटिंग फंक्शन फाइंड करना हो या जनरेटिंग फंक्शन गिवन होगा उस तो रैकरेंस रिलेशन फाइंड करना हो उसका मैथड की है कि सपोज सानू कोई लीनियर रैकरेंस रिलेशन दिता है ऑर्डर आर का उन्होंने किसी तिना चो किसी भी तरीके नाल लिखिया आ सकता है ए एन मतलब जोड़ा एन है वो सबस्क्रिप्ट च लिखिया आ सकता जिमें ए एन प्लस कॉन्सटेंट सी वन ए एन माइनस वन प्लस सी टू ए एन माइनस टू एंड सॉन सी आर ए एन माइनस आर या फिर ए की जगह तो इतने एस एन भी यूज़ कर सकते हैं एस ए की जगह तो एस यूज़ कर लिया एस एन प्लस सी वन एस एन माइनस वन एंड सॉन सी आर ए एन माइनस आर और एन की जगह तो कई बार के भी यूज़ किया जा सकता है मीनस ए के प्लस सी वन ए के माइनस वन एंड सॉन सी के ए के माइनस आर कई बार इस सबस्क्रिप्ट लिखने की जगह तो एन नू नाल भी लिखा जा सकता है एस एन प्लस सी वन एस एन माइनस वन प्लस सी टू एस एन माइनस टू एंड सॉन सी आर एस एन माइनस आर इज इक्वल टू जी मीनस ये कोई भी सानू रैकरेंस रिलेशन गिवन होगा असी की करांगे इस रैकरेंस रिलेशन नाल जैड रेज टू पावर एन मल्टीप्लाई करांगे एंड जिन्ना इस रैकरेंस रिलेशन का ऑर्डर है एन की वैल्यू उही ऑर्डर तो शुरू करनी है अगर ऑर्डर वन होया तो एन की वैल्यू वन तो शुरू करा अगर ऑर्डर टू होया तो टू तो शुरू करा बट खत्म कितने करनी है इनफाइनाइट ते जाके दैन असी जो भी आंसर आऊगा बाद सबमिशन करने तो बाद जैड एन हरेक टर्म नाल मल्टीप्लाई होने तो बाद साडी इस तरह की कोई इक्वेशन बन जानी है उस तो बाद सानू जनरेटिंग फंक्शन का फार्मूला पता है कि जनरेटिंग फंक्शन एस कॉमा जैड किदे कोल होंदा सबमिशन एन जीरो टू इनफिनिटी ए एन जैड रेज टू पावर है मीनस असी ये जो 2 नंबर इक्वेशन है इनू जनरेटिंग फंक्शन की फॉर्म च लिखने की कोशिश करांगे उस तो बाद जो इक्वेशन आऊगी स्टैप नंबर सैकेंड च उसनू सॉल्व करांगे उस तो साडा जनरेटिंग फंक्शन फाइंड हो जाऊगा या समटाइम सानू स्टैंडर्ड जनरेटिंग फंक्शन भी यूज़ करने पै सकते हैं जोड़े असी हुण उपर प्रूफ करके आए हैं फॉर्मूले क्वेश्चन करते हैं ज़्यादा क्लैरिटी होगी बस एक चीज़ इत्थे ध्यान रखना कि जिन्नी ए दी सबस्क्रिप्ट है उन्नी ही जैड की पावर होनी चाहिए एंड एन साडा जीरो तो शुरू हो रहा है मीनस फर्स्ट टर्म ए नॉट बननी चाहिए है बाकी क्वेश्चन करते हैं ज़्यादा क्लैरिटी होगी जिमें राइट द जनरेटिंग फंक्शन ऑफ सीक्वेंस एस वेयर ए एन कितना टू रेज टू पावर एन प्लस वन प्लस फाइव पावर एन ਹੁਣ ਇੱਥੇ 2 ਪਾਵਰ n प्लस 1 आ रहा पावर सानू n चाहिए ਇੱਥੇ मीनस ਇਹਨੂੰ ਕੀ ਲਿਖਾਂਗੇ 2 रेज टू पावर n इंटू 2 दैन ए एन लिख लिया 2 रेज टू पावर n इंटू 2 प्लस 5 है ਹੁਣ ਅਸੀਂ जो फॉर्मूले उपर स्टैंडर्ड रिजल्ट यूज़ करके आए कि अगर ए एन साडा बी रेज टू पावर n मतलब एक्सपोनेंट टाइप का होगा तो जनरेटिंग फंक्शन की होंगे 1/1 माइनस बी जैड मीन जिन्नी पावर के अंदर जो भी हैगा n पावर के अंदर वो जैड नाल मल्टीप्लाई हो जाऊगा ਹੁਣ फस्ट केस दे विच एन दे की हैगा अंदर साडा 2 है एक्सपोनेंट 2 है सैकेंड केस दे विच की है एन दे नाल 5 है मतलब 5 की पावर एन है तो सैकेंड केस एक्सपोनेंट साडा 5 है दैन बी की वैल्यू मतलब 5 है इस पुट कर दें जनरेटिंग फंक्शन दे विच सैकेंड केस दे विच बी की वैल्यू 5 फस्ट केस 2 आ गई सैकेंड केस 5 आ गई दैन वो फार्मूले ही पुट किया डायरैक्ट 2 इदा ही रह गया 1 माइनस 1/1 माइनस 2 जैड बन गया प्लस बी की जगह तो 5 पुट हो गया दैन ये आंसर आ गया साडा नैक्सट है कि फाइंड द जनरेटिंग फंक्शन ऑफ सीक्वेंस एस वेयर जिसकी nth टर्म सानू दी हुई है 2 रेज टू पावर n इंटू 3 प्लस 2 इंटू माइनस 1 की पावर n पहला आप 2 n मल्टीप्लाई कर दें अंदर जो मल्टीप्लाई करा 1 जो 3 इंटू 2 पावर n प्लस 2 इंटू माइनस 2 पावर n ਹੁਣ देखो फस्ट केस दे विच वो 3 तो एज इट इज़ रह जाना बट एक्सपोनेंट कितना 2 है इतने सैकेंड केस माइनस 2 है मीनस बी की वैल्यू फस्ट 2 है एंड सैकेंड दे विच माइनस 2 है सो सिंपल जनरेटिंग फंक्शन सानू पता है कितना होंदा दैन उस वैल्यू पुट करनी है सिंपल
मीन अगर एस एन इज इक्वल टू सी बी रेज टू पावर एन है तो जनरेटिंग फंक्शन की होंगे सी एज इट इज़ रह जाता 1/1 माइनस बी जैड मीन जो पावर के अंदर है वो जैड ना मल्टीप्लाई हो गया। फस्ट टर्म के सी की वैल्यू 3 है एंड बी की वैल्यू 2 है फस्ट पार्ट के मीनस उस अकॉर्डिंग असी पुट कर देंगे जनरेटिंग फंक्शन फाइंड हो जाएगा। सैकेंड केस के सी की वैल्यू 2 है बी की वैल्यू -2 है उस अकॉर्डिंग वैल्यूज़ पुट हो गई। नैक्सट है कि फाइंड द जनरेटिंग फंक्शन ऑफ सीक्वेंस एस एन 1/2 -1 पावर एन प्लस 1/3 पावर एन -1 प्लस 2। हुण इत्थे ठीक है -1 की पावर एन आ रही है बट 1/3 की पावर आ रही है एन -1 असी बनानी होंगी इत्थे पावर एन। तो पहला ये करन दे लई थोड़ी जी एडजस्टमेंट करांगे कि एस एन कितना आ गया 1/2 -1 पावर एन प्लस 1/3 पावर एन इन्हूं लिख सकते हैं 1/3 पावर एन इंटू 1/3 पावर -1 क्योंकि बेस सेम पावर ऐड करांगे n-1 ही बनूगा प्लस 2 एज इट इज रह गया। उन्हें 1/3 की पावर -1 है मीनस ये बनया 1/3 की पावर -1 एंड पावर ऊपर जाके पॉजिटिव बना ली 3 रह गया कल प्लस 2। दैन अगेन सिंपल वही फार्मूला एस एन अगर सी इंटू बी पावर एन है तो जनरेटिंग फंक्शन वह होंगे सी इंटू 1/1 माइनस बी जैड। हुण फस्ट पार्ट दे विच जो फस्ट पार्ट दे विच साडा सी हैगा 1/2 एंड बी की वैल्यू हैगी -1। सैकेंड पार्ट सी की वैल्यू बनी 3 एंड बी की वैल्यू बनी 1/3। जस्ट वो वैल्यूज़ जनरेटिंग फंक्शन इस पुट की सी इंटू 1/1 माइनस बी जैड साडा आंसर आ गया। एंड कॉन्सटेंट का सानू पता जनरेटिंग फंक्शन की होंगे A/1 माइनस जैड एंड ए की वैल्यू कितनी है 2 है। उस तो बाद ये आंसर आ गया साडा वैल्यूज़ पुट करने तो बाद। हुण नैक्सट की है कि सानू जनरेटिंग फंक्शन गिवन है असी सीक्वेंस फाइंड करनी है जिसका जनरेटिंग फंक्शन है 6 - 29 जैड ओवर 1 - 11 जैड प्लस 30 जैड स्केयर। असी पहला की करांगे इनू जो डिनोमीनेटर है उन्होंने फैक्टराइज करांगे कि लैट एस कोई एस सीक्वेंस मान ली जिसका जनरेटिंग फंक्शन गिवन है इट मीन सानू की गिवन है GS, Z यही गिवन है सानू 6 - 29 जैड ओवर 1 - 11 जैड प्लस 30 जैड स्केयर। दैन डिनोमीनेटर सीगा जो उन्होंने फैक्टराइज किया फैक्टराइज करके बन गया 1 - 6 जैड इंटू 1 - 5 जैड। उस तो बाद पार्शल फ्रैक्शन की हैल्प के नाल इनू ब्रेक किया मीन जो आ दो फैक्टर आ रहे हैं इन्हू पहला लिख लिया मैं इतने 1 - 6 जैड अलग लिख लिया फिर 1 - 5 जैड अलग लिख लिया। हुण फस्ट फैक्टर के तो जैड की वैल्यू आई 1/6 इनू इक्वल टू 0 रख के जैड की वैल्यू आई 1/6 और वो जिस चों फाइंड की उस नहीं पुट करना जो बाकी टर्म्स बचियाँ उस पुट करना मीन 6 - 29 जैड ओवर 1 - 5 जैड के पुट करना। वो पुट करने तो बाद कैलकुलेशन करनी है जो आंसर आऊगा सेम सैकेंड विचों 1 - 5 जैड में 0 के इक्वल रख के जैड की वैल्यू आई 1/5 वो जिस फैक्टर चो फाइंड की उस नहीं पुट करना बाकी सारे पुट करना। दैन इनू जो चीज़ां कैंसल हुई कैंसल करने तो बाद सॉल्व करके साडा आ गया 7/1 - 6 जैड -1/1 - 5 जैड मीन जनरेटिंग फंक्शन साडा ये आ गया सॉल्व करके जो सानू गिवन सीगा जनरेटिंग फंक्शन। हुण सानू पता है कि अगर एस एन किस फॉर्म का हो सी इंटू बी रेज टू पावर एन तो उसका जनरेटिंग फंक्शन होंगे C/1 माइनस बी जैड। उन्हें तो कंपेयर करना फस्ट पार्ट के साडा जनरेटिंग फंक्शन है ये आया 7/1 - 6 जैड मीन सी की वैल्यू फस्ट केस कितनी है 7 एंड बी की वैल्यू कितनी है 6 मीनस ये सीक्वेंस की बन जूगी फिर 7 इंटू 6 पावर एन फस्ट पार्ट के लिए वो आ गया सीक्वेंस आ गई एस एन 7 इंटू 6 रेज टू पावर एन। सेम सैकेंड पार्ट के सी की वैल्यू कितनी है -1 एंड बी की वैल्यू कितनी है 5 वो अकॉर्डिंग फिर जो 1 नंबर च पुट करांगे सीक्वेंस की बन के आई साड़ी -1 इंटू 5 रेज टू पावर एन। इस तरह असी अगर जनरेटिंग फंक्शन गिवन है तो वो हैल्प नाल सीक्वेंस भी फाइंड कर सकते हैं अगर सानू रिलेशन गिवन है तो जनरेटिंग फंक्शन भी फाइंड हो सकता है। दैन फाइंड जनरेटिंग फंक्शन फाइंड करो एंड यदा रैकरेंस रिलेशन हैगा वो भी फाइंड उसका सोल्यूशन भी दसना होगा की आऊगा मीन जनरेटिंग फंक्शन की हैल्प नाल सोल्यूशनस भी लभ सकते हैं सीक्वेंस रैकरेंस रिलेशन के। उन्हें 1 नंबर तो असी पिछली वीडियो च देखा कि सोल्यूशन किमें लभने बट यह जनरेटिंग फंक्शन की हैल्प ना लभने। उन्हें रैकरेंस रिलेशन है ऑर्डर बनता है क्योंकि सबस्क्रिप्ट की है हाईएस्ट n है तो लोएस्ट n-1 दोनों डिफरेंस करा ऑर्डर 1 आया। दैन जिन्ना ऑर्डर होंगे दैन सारे रैकरेंस रिलेशन जैड रेज टू पावर n ना मल्टीप्लाई करना होंगे तो n कितों शुरू करना होंगे जिन्ना ऑर्डर है ऑर्डर 1 सी तो n नू 1 तो शुरू किया अप टू इनफाइनाइट तक। दैन सानू ये रिजल्ट
ਜਦੋਂ ਸਾਰਾ ਕੁਝ ਕਰਾਂਗੇ ਅਸੀਂ ਮਲਟੀਪਲਾਈ ਕਰਨ ਤੋਂ ਬਾਅਦ ਐਡ ਕਰਾਂਗੇ ਜੋ ਇਕੁਏਸ਼ਨ ਆਊਗੀ ਸਮੀਸ਼ਨ n1 ਟੂ ਇਨਫਿਨਿਟੀ an z ਪਾਵਰ n ਪਲਸ ਸਮੀਸ਼ਨ n1 ਟੂ ਇਨਫਿਨਿਟੀ 2 an ਮਾਈਨਸ 1 zn ਇਕੁਅਲ ਟੂ 0। ਹੁਣ ਸੈਕਿੰਡ ਸਮੀਸ਼ਨ 'ਚ ਕੀ ਹੈ ਕਿ n1 ਟੂ ਇਨਫਿਨਿਟੀ 2 an ਮਾਈਨਸ 1 ਹੈ ਬਟ z ਦੀ ਪਾਵਰ n ਹੈ, ਮੀਨ ਸਬਸਕ੍ਰਿਪਟ n ਮਾਈਨਸ 1 ਹੈ ਅਤੇ z ਦੀ ਪਾਵਰ n ਹੈ, ਦੋਨੋਂ ਸੇਮ ਨਹੀਂ ਹੈਗੀਆਂ। ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਸੇਮ ਬਣਾਵਾਂਗੇ, ਮੀਨਸ ਕੀ ਕਰਾਂਗੇ ਅਸੀਂ z ਨਾਲ ਮਲਟੀਪਲਾਈ z ਨਾਲ ਡਿਵਾਈਡ ਕਰ ਦਾਂਗੇ ਇੱਥੇ, ਜਿਵੇਂ ਸੈਕਿੰਡ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਕੀਤਾ ਹੋਇਆਗਾ। ਔਰ ਫਸਟ ਦੇ ਵਿੱਚ ਕੀ ਹੈ ਕਿ ਜਦੋਂ n ਦੀ ਵੈਲਿਊ 1 ਭਰਾਂਗੇ, ਟਰਮਸ ਕਿੱਥੋਂ ਸ਼ੁਰੂ ਹੋ ਰਹੀਆਂ ਨੇ a1 z ਤੋਂ, a0 ਤੋਂ ਨਹੀਂ ਸ਼ੁਰੂ ਹੋ ਰਹੀਆਂ। ਮੀਨਸ ਅਸੀਂ ਫਿਰ ਕੀ ਕਰਾਂਗੇ ਇਹਨੂੰ a0 ਤੋਂ ਸ਼ੁਰੂ ਕਰਨ ਦੇ ਲਈ, ਜਿਵੇਂ ਰੀਜ਼ਨ ਦਿੱਤਾ ਹੋਇਆ ਕਿ ਸਮੀਸ਼ਨ n0 ਟੂ ਇਨਫਿਨਿਟੀ an z ਪਾਵਰ n ਕੀ ਹੁੰਦਾ, ਇਹਨੂੰ ਓਪਨ ਕਰਾਂਗੇ a0 ਪਲਸ a1z ਪਲਸ a2 z ਸਕੇਅਰ ਪਲਸ a3 z ਕਿਊਬ, ਇੱਥੇ ਕਿਊਬ ਆਊਗਾ ਐਂਡ ਅਪ ਟੂ ਇਨਫਾਈਨਾਈਟ। ਦੈਨ ਫਸਟ ਟਰਮ ਐਜ਼ ਇਟ ਇਜ਼ ਲਿਖਤੀ। ਹੁਣ ਇਹ ਕਿੱਥੋਂ ਸ਼ੁਰੂ ਹੋ ਰਿਹਾ, n1 ਤੋਂ ਸ਼ੁਰੂ ਹੋ ਰਿਹਾ ਸਮੀਸ਼ਨ n ਇਜ਼ ਇਕੁਅਲ ਟੂ 1 ਟੂ ਇਨਫਿਨਿਟੀ an z, ਬਾਕੀ ਸਾਰੀਆਂ ਟਰਮਸ ਬਣ ਜਾਣਗੀਆਂ। ਮੀਨਸ ਇੱਥੋਂ ਸਮੀਸ਼ਨ n1 ਟੂ ਇਨਫਿਨਿਟੀ an zn ਦੀ ਜੋ ਵੈਲਿਊ ਆਈ ਉਹ ਕੀ ਆਈ ਸਾਡੀ n0 ਟੂ ਇਨਫਿਨਿਟੀ an zn ਮਾਈਨਸ a1, ਕਿਉਂਕਿ 0 ਤੋਂ ਸ਼ੁਰੂ ਕਰਨਾ ਹੁੰਦਾ ਸੀ, ਮਤਲਬ ਫਸਟ ਟਰਮ a0 ਹੋਣੀ ਚਾਹੀਦੀ ਹੈ ਕਿਸੇ ਵੀ ਤਰੀਕੇ ਨਾਲ। ਇਸ ਕਰਕੇ ਇਹਦੇ ਵਿੱਚੋਂ ਕੀ ਕੀਤਾ, n1 ਤੋਂ ਸ਼ੁਰੂ ਹੋ ਰਿਹਾ ਸੀ ਉਹਨੂੰ 0 ਤੋਂ ਸ਼ੁਰੂ ਕੀਤਾ, ਮੀਨਸ a0 ਵਾਲੀ ਟਰਮ ਐਡ ਕੀਤੀ ਆਪਣੇ ਕੋਲੋਂ, ਤਾਂ ਉਹ ਮਾਈਨਸ ਵੀ ਕਰਨੀ ਪਊਗੀ। ਪਲਸ ਇਹ 2 ਕਾਂਸਟੈਂਟ ਸੀ ਤਾਂ ਸਮੀਸ਼ਨ ਤੋਂ ਬਾਹਰ ਆ ਗਿਆ। ਔਰ ਇੱਥੇ ਹੁਣ ਜਦੋਂ n ਦੀ ਵੈਲਿਊ 1 ਪੁੱਟ ਕਰਾਂਗੇ ਸੈਕਿੰਡ ਸਮੀਸ਼ਨ 'ਚ, ਆਟੋਮੈਟਿਕ a0 ਤੋਂ ਹੀ ਸ਼ੁਰੂ ਹੋ ਰਿਹਾ ਸਾਡਾ ਆਨਸਰ, ਤਾਂ ਇੱਥੇ ਸਾਨੂੰ ਜ਼ਰੂਰਤ ਨਹੀਂ ਹੈ ਉਹਨੂੰ 0 ਤੋਂ ਸ਼ੁਰੂ ਕਰਨ ਦੀ। ਬਸ ਮੇਨ ਚੀਜ਼ ਇਹ ਧਿਆਨ ਰੱਖਣਾ ਕਿ ਜੋ n ਦੀ ਅਸੀਂ ਵੈਲਿਊ ਪੁੱਟ ਕਰਾਂਗੇ ਫਸਟ ਟਰਮ ਸਾਡੀ a0 z ਪਾਵਰ 0 ਬਣਨੀ ਚਾਹੀਦੀ ਹੈ, ਔਰ ਇਸ ਕੇਸ 'ਚ ਬਣ ਰਹੀ ਹੈ ਸਾਡੀ n1 ਭਰ ਕੇ a0 z ਪਾਵਰ 0 ਹੀ ਬਣੂਗਾ। ਦੈਨ ਇਸ 'ਚ ਸਾਨੂੰ ਜ਼ਰੂਰਤ ਨਹੀਂ ਹੈ ਐਡਜਸਟਮੈਂਟ ਕਰਨ ਦੀ। ਦੈਨ ਸਾਡਾ ਜੋ ਆਨਸਰ ਆਇਆ ਇਹ ਬਣ ਗਿਆ। ਔਰ ਇਹ ਸਾਨੂੰ ਪਤਾ ਜਨਰੇਟਿੰਗ ਫੰਕਸ਼ਨ ਕੀ ਹੁੰਦਾ, ਜੀ ਐਸ ਕੋਮਾ ਜ਼ੈਡ ਸਮੀਸ਼ਨ n0 ਟੂ ਇਨਫਿਨਿਟੀ an zn, ਇਹੀ ਹੁੰਦਾ। ਮੀਨ n1 ਤੋਂ ਸ਼ੁਰੂ ਕੀਤਾ ਅਗਲੇ ਦੇ ਵਿੱਚ, ਬਟ ਫਸਟ ਟਰਮ ਤਾਂ a0 ਹੀ ਬਣ ਰਹੀ ਹੈ। ਮੇਨ ਇਹ ਚੀਜ਼ ਹੈ ਸਾਡੀ। ਰੀਜ਼ਨ ਲਿਖਿਆ ਹੋਇਆ ਕਿ ਜੀ ਆਫ ਐਸ ਕੋਮਾ ਜ਼ੈਡ ਇਜ਼ ਇਕੁਅਲ ਟੂ ਸਮੀਸ਼ਨ n0 ਟੂ ਇਨਫਿਨਿਟੀ an zn ਹੁੰਦਾ, n ਨੂੰ n ਮਾਈਨਸ 1 'ਚ ਰਿਪਲੇਸ ਕਰਤਾ, ਤਾਂ ਵੀ ਜਨਰੇਟਿੰਗ ਫੰਕਸ਼ਨ 'ਚ ਕੋਈ ਇਫੈਕਟ ਨਹੀਂ ਪੈ ਰਿਹਾ, ਕਿਉਂਕਿ ਫਸਟ ਟਰਮ ਤਾਂ a0 ਤੋਂ ਹੀ ਸ਼ੁਰੂ ਹੋ ਰਹੀ ਹੈ ਜਦੋਂ n ਨੂੰ 1 ਭਰਾਂਗੇ। ਇਸ ਕਰਕੇ ਇਹਦੀ ਵੈਲਿਊ ਪੁੱਟ ਕਰਤੀ ਜੀ ਐਸ ਕੋਮਾ ਜ਼ੈਡ ਮਾਈਨਸ a0 ਐਜ਼ ਇਟ ਇਜ਼ ਰਹਿ ਗਿਆ, ਇਹ ਪਲਸ 2z ਇਹਦੀ ਵੈਲਿਊ ਪੁੱਟ ਕੀਤੀ ਇਕੁਅਲ ਟੂ 0। ਤਾਂ ਜੀ ਐਸ ਕੋਮਾ ਜ਼ੈਡ ਕਾਮਨ ਆ ਗਿਆ, ਇਹ ਆਇਆ ਸਾਡਾ a0 ਦੇ ਇਕੁਅਲ, ਐਂਡ a0 ਸਾਨੂੰ 3 ਦੇ ਇਕੁਅਲ ਗਿਵਨ ਹੈ, ਉਹਦੀ ਵੈਲਿਊ ਪੁੱਟ ਕੀਤੀ। ਮੀਨਸ ਇੱਥੋਂ ਜੀ ਐਸ ਕੋਮਾ ਜ਼ੈਡ ਆ ਗਿਆ ਸਾਡਾ 3/1 ਪਲਸ 2z, ਜਨਰੇਟਿੰਗ ਫੰਕਸ਼ਨ ਤਾਂ ਸਾਡਾ ਆ ਗਿਆ। ਹੁਣ ਇਹਨੂੰ ਪ੍ਰੋਪਰ ਫਾਰਮ 'ਚ ਬਣਾਵਾਂਗੇ 3/1 ਮਾਈਨਸ ਇੰਟੂ ਮਾਈਨਸ 2 ਇੰਟੂ z। ਦੈਨ ਜਨਰੇਟਿੰਗ ਫੰਕਸ਼ਨ ਅਗਰ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦਾ ਤਾਂ ਸੀਕੁਐਂਸ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦੀ ਹੋਊਗੀ, ਕਾਂਸਟੈਂਟ ਮਲਟੀਪਲਾਈ ਹੋਇਆ ਪਿਆ 3 ਐਂਡ z ਦਾ ਕੋਫੀਸ਼ੀਐਂਟ ਕਿੰਨਾ -2 ਉਹਦੀ ਪਾਵਰ n, ਤਾਂ ਸਾਡਾ ਸੀਕੁਐਂਸ ਵੀ ਬਣ ਗਿਆ। ਨੈਕਸਟ ਕੀ ਹੈ, ਇਹਨੂੰ ਸੋਲਵ ਕਰਨਾ, ਮਤਲਬ ਸੋਲਵ ਕਰਨਾ। ਇੱਕ ਤਾਂ ਅਸੀਂ ਮੈਥਡ ਪਹਿਲਾਂ ਕੀਤਾ ਸੀ ਪਿਛਲੀ ਵੀਡੀਓ 'ਚ, ਇੱਕ ਮੈਥਡ ਇਹ ਹੈਗਾ ਕਿ ਜਨਰੇਟਿੰਗ ਫੰਕਸ਼ਨ ਦੀ ਹੈਲਪ ਨਾਲ ਕਿਵੇਂ ਫਾਈਂਡ ਕਰਨਾ। ਦੈਨ ਇਹ ਲੀਨੀਅਰ ਰੈਕਰੈਂਸ ਰਿਲੇਸ਼ਨ ਹੈ, ਪਹਿਲਾਂ ਦਾ ਜਨਰੇਟਿੰਗ ਫੰਕਸ਼ਨ ਫਾਈਂਡ ਕਰਾਂਗੇ, ਉਹਦੇ ਲਈ ਕੀ ਕਰਨਾ ਪਊਗਾ, 2 ਆਰਡਰ ਦਾ ਰੈਕਰੈਂਸ ਰਿਲੇਸ਼ਨ ਹੈ, ਪਹਿਲਾਂ z ਰੇਜ਼ ਟੂ ਪਾਵਰ n ਮਲਟੀਪਲਾਈ ਕਰਾਂਗੇ, ਦੈਨ ਸਮੀਸ਼ਨ ਕਿੱਥੋਂ ਸ਼ੁਰੂ ਕਰਾਂਗੇ ਅਸੀਂ 2 ਤੋਂ, ਇੱਥੇ 2 ਆਉਣਾ ਸੀਗਾ, n ਇਜ਼ ਇਕੁਅਲ ਟੂ 2 ਆਊਗਾ ਇੱਥੇ, n 2 ਤੋਂ ਸ਼ੁਰੂ ਕਰਾਂਗੇ n ਇਨਫਿਨਿਟੀ ਤੱਕ। ਹਾਂ ਇੱਥੇ ਸਹੀ ਲਿਖਿਆ ਹੋਇਆ ਨੈਕਸਟ ਸਟੈਪ ਦੇ ਵਿੱਚ n ਇਜ਼ ਇਕੁਅਲ ਟੂ 2 ਤੋਂ ਸ਼ੁਰੂ ਕੀਤਾ, ਜਿੰਨੇ ਆਰਡਰ ਆ ਉੱਥੋਂ ਹੀ ਸ਼ੁਰੂ ਕਰਨਾ, n ਇਜ਼ ਇਕੁਅਲ ਟੂ 2 ਟੂ ਇਨਫਿਨਿਟੀ sn z ਪਾਵਰ n प्लस समीशन n 2 टू इन्फिनिटी 3 माइनस 1 zn माइनस n इज इक्वल टू 2 टू इन्फिनिटी 4 माइनस 2 zn इज इक्वल टू 0। ਹੁਣ ਇੱਥੇ ਕੀ ਹੈ n 2 ਤੋਂ ਸ਼ੁਰੂ ਹੋ ਰਿਹਾ, ਮੀਨ ਸਾਡੀ ਫਸਟ ਟਰਮ s2 ਆ ਰਹੀ ਹੈ ਅਤੇ z ਪਾਵਰ 2, ਮੀਨਸ ਪਹਿਲੀਆਂ 2 ਟਰਮ ਮਿਸਿੰਗ ਨੇ, ਤਾਂ ਉਹ 2 ਟਰਮਸ ਐਡ ਕਰਨੀਆਂ ਪੈਣਗੀਆਂ। ਕਿਹੜੀਆਂ ਟਰਮ, s1 z ਪਾਵਰ 1 ਐਂਡ s0 z ਪਾਵਰ 0 ਵਾਲੀ ਟਰਮ, ਇਹ ਦੋਨੋਂ ਐਡ ਕਰਨੀਆਂ ਪੈਣਗੀਆਂ, ਤਾਂ ਹੀ n 0 ਤੋਂ ਸ਼ੁਰੂ ਹੋਊਗਾ। ਜੇ ਐਡ ਆਪਣੇ ਕੋਲੋਂ ਕਰ ਰਹੇ ਹਾਂ ਤਾਂ ਇਹ ਮਾਈਨਸ ਵੀ ਹੋਣਗੇ, ਤਾਂ ਹੀ ਇਹਦੇ ਨਾਲ ਮਾਈਨਸ ਕੀਤਾ ਹੋਇਆ, ਐਂਡ ਸਮੀਸ਼ਨ n ਜੋ 2 ਤੋਂ ਸੀ ਉਹਨੂੰ 0 ਤੋਂ ਸ਼ੁਰੂ ਕੀਤਾ ਹੋਇਆ, ਮਾਈਨਸ s ਆਫ 0 ਮਾਈਨਸ s ਆਫ 1 z। ਸੈਕਿੰਡ ਦੇ ਵਿੱਚ ਵੀ ਸੇਮ, ਇੱਥੇ sn ਮਾਈਨਸ 1 ਹੈ ਬਟ z ਦੀ ਪਾਵਰ n ਹੈ, ਇਹ ਵੀ ਸੇਮ ਬਣਾਉਣੀਆਂ ਨੇ, ਤਾਂ ਇੱਥੋਂ ਕੀ ਲਿਖਾਂਗੇ z ਦੀ ਪਾਵਰ n ਮਾਈਨਸ 1 ਇੰਟੂ z ਲਿਖਾਂਗੇ। ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਜੋ ਥਰਡ ਵਾਲਾ ਸਮੀਸ਼ਨ ਹੈ ਉਸ 'ਚ ਜ਼ਰੂਰਤ ਨਹੀਂ ਪੈਣੀ, ਕਿਉਂਕਿ ਜਦੋਂ n ਦੀ ਵੈਲਿਊ 2 ਪੁੱਟ ਕਰਾਂਗੇ s0 z0 ਮਤਲਬ ਸਹੀ ਸ਼ੁਰੂ ਹੋ ਰਿਹਾ ਉਸੇ ਤੋਂ, ਤਾਂ ਇੱਥੇ ਥਰਡ ਸਮੀਸ਼ਨ 'ਚ ਐਡਜਸਟਮੈਂਟ ਕਰਨ ਦੀ ਜ਼ਰੂਰਤ ਨਹੀਂ ਹੈ, ਸਿਰਫ ਫਸਟ ਅਤੇ ਸੈਕਿੰਡ ਸਮੀਸ਼ਨ 'ਚ ਹੀ ਐਡਜਸਟਮੈਂਟ ਹੋਊਗੀ।
ਦੈਨ ਉਹ ਐਡਜਸਟਮੈਂਟ ਕੀਤੀ, ਇੱਥੇ S0 ਦੀ ਵੈਲਿਊ ਸਾਨੂੰ 3 ਗਿਵਨ ਹੈ ਐਂਡ S1 ਦੀ ਵੈਲਿਊ ਸਾਨੂੰ -2 ਗਿਵਨ ਆ। ਉਹ ਵੈਲਿਊਜ਼ ਪੁੱਟ ਕੀਤੀਆਂ, 3 ਕੌਨਸਟੈਂਟ ਸੀਗਾ ਸੈਕਿੰਡ ਸਮੀਸ਼ਨ 'ਚੋਂ ਬਾਹਰ ਆ ਗਿਆ ਐਂਡ Z ਵੀ ਕੌਨਸਟੈਂਟ ਹੈ ਕਿਉਂਕਿ ਸਮੀਸ਼ਨ ਸਾਡਾ N 'ਤੇ ਚੱਲ ਰਿਹਾ, ਤਾਂ 3Z ਨੂੰ ਅਸੀਂ ਕਾਮਨ ਕਰ ਲਿਆ। ਬਾਕੀ ਇਸ ਦੇ ਵਿੱਚ ਸਾਨੂੰ ਫਸਟ ਟਰਮ ਮਾਈਨਸ ਕਰਨੀ ਪਊਗੀ ਕਿਉਂਕਿ N ਦੀ ਵੈਲਿਊ 2 ਭਰਾਂਗੇ, ਸਾਡਾ ਸਮੀਸ਼ਨ ਹੈ S1 ਤੋਂ ਸ਼ੁਰੂ ਹੋਊਗਾ, ਤਾਂ ਪਹਿਲੀ ਟਰਮ S1 ਬਣੂਗੀ, ਮੀਨਸ S0 ਵਾਲੀ ਟਰਮ ਸਾਨੂੰ ਪਲੱਸ ਤੇ ਮਾਈਨਸ ਕਰਨੀ ਪਊਗੀ। ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਇਹ ਐਡਜਸਟਮੈਂਟ ਸਾਰੀ ਹੋ ਗਈ ਔਰ ਇਹਨੂੰ ਅਸੀਂ ਜਨਰੇਟਿੰਗ ਫੰਕਸ਼ਨ ਬੋਲਦੇ ਹਾਂ GS, ਨੂੰ ਇਹ ਬਣ ਗਿਆ -3 ਓਮੀ ਰਹਿ ਗਿਆ +2Z ਵੀ ਓਮੀ ਰਹਿ ਗਿਆ, ਸੇਮ +3Z ਅਤੇ ਉਹ ਵੀ ਜਨਰੇਟਿੰਗ ਫੰਕਸ਼ਨ ਬਣ ਗਿਆ, -S0 ਦੀ ਵੈਲਿਊ 3 ਪੁੱਟ ਹੋ ਗਈ। ਸੇਮ GS, Z ਕਾਮਨ ਨਿਕਲ ਗਿਆ, ਕਾਮਨ ਨਿਕਲਣ ਤੋਂ ਬਾਅਦ ਇਹਨੂੰ ਸੋਲਵ ਕੀਤਾ, ਸੋਲਵ ਕਰਕੇ ਸਾਡਾ ਜਨਰੇਟਿੰਗ ਫੰਕਸ਼ਨ ਆ ਗਿਆ। ਮੀਨਸ ਹੁਣ ਜਨਰੇਟਿੰਗ ਫੰਕਸ਼ਨ ਇਹ ਆਇਆ, ਡਿਨੋਮੀਨੇਟਰ ਨੂੰ ਫੈਕਟਰਾਈਜ਼ ਕਰਾਂਗੇ, ਫੈਕਟਰਾਈਜ਼ ਕਰਕੇ ਵੀ ਸੇਮ ਪਾਰਸ਼ੀਅਲ ਫਰੈਕਸ਼ਨ ਅਪਲਾਈ ਕੀਤਾ ਜਿੱਦਾਂ ਅਸੀਂ ਸਟਾਰਟਿੰਗ 'ਤੇ ਕੁਐਸਚਨ ਕੀਤਾ ਸੀਗਾ। ਦੈਨ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਇਹ ਪਾਰਸ਼ੀਅਲ ਫਰੈਕਸ਼ਨ ਯੂਜ਼ ਕਰਕੇ ਆਂਸਰ ਬਣ ਗਿਆ ਸਾਡਾ 2/1 - Z + 1/1 - 4Z। ਦੈਨ ਫਾਰਮੂਲਾ ਅਪਲਾਈ ਕਰਤਾ ਕਿ ਅਗਰ Sn ਸਾਡੀ CB⁴n ਹੈ ਤਾਂ ਉਹਦਾ ਜਨਰੇਟਿੰਗ ਫੰਕਸ਼ਨ ਕੀ ਹੁੰਦਾ C/1 - BZ। ਫਸਟ ਪਾਰਟ ਦੇ ਵਿੱਚ C ਦੀ ਵੈਲਿਊ 2 ਹੈ ਐਂਡ B ਦੀ ਵੈਲਿਊ 1 ਹੈ, ਸੈਕਿੰਡ ਪਾਰਟ 'ਚ C ਦੀ ਵੈਲਿਊ 1 ਹੈ ਐਂਡ B ਦੀ ਵੈਲਿਊ -4 ਹੈ, ਉਹ ਅਸੀਂ ਪੁੱਟ ਕਰਤੀ Sn ਇਕੁਏਸ਼ਨ Sn ਸੀਕੁਐਂਸ ਦੇ ਵਿੱਚ। ਉਹ ਤੋਂ ਸਾਡੀ ਸੀਕੁਐਂਸ ਆ ਗਈ ਜਿਹੜੀ ਕੀ ਹੋ ਗਈ ਸੋਲਿਊਸ਼ਨ ਹੋ ਗਈ ਉਹਦਾ ਫਸਟ ਨੰਬਰ ਰੈਕਰੈਂਸ ਰਿਲੇਸ਼ਨ। ਸੇਮ ਹੈ ਕਿ ਅਗਰ ਜਨਰੇਟਿੰਗ ਫੰਕਸ਼ਨ ਇਹ ਗਿਵਨ ਹੈ ਤਾਂ ਸੀਕੁਐਂਸ ਦੱਸੋ ਕਿਹੜੀ ਹੋਊਗੀ ਜਿਸ ਦਾ ਜਨਰੇਟਿੰਗ ਫੰਕਸ਼ਨ ਇਹ ਹੈ, ਔਰ ਇਹ ਕਾਫੀ ਵਾਰ ਪੇਪਰ 'ਚ ਵੀ ਆ ਚੁੱਕਿਆ ਕੁਐਸਚਨ। ਸਾਨੂੰ ਜਨਰੇਟਿੰਗ ਫੰਕਸ਼ਨ ਗਿਵਨ ਹੈ 1/1 - Z - Z²। ਪਹਿਲਾਂ ਡਿਨੋਮੀਨੇਟਰ ਦੇ ਅਸੀਂ ਫੈਕਟਰ ਬਣਾਵਾਂਗੇ, ਉਹ ਫੈਕਟਰ ਬਣਾਉਣ ਵੇਲੇ ਉਹਨੇ ਡਿਨੋਮੀਨੇਟਰ ਇਕੁਏਸ਼ਨ ਕੰਸੀਡਰ ਕੀਤੀ 1 - Z - Z² = 0। ਇਹਦੇ ਫੈਕਟਰ ਬਣਾਏ, ਉਹ ਆਏ ਸਾਡੇ √5 - 1/2 -√5 + 1/2। ਇਹ ਜੋ ਫੈਕਟਰ ਆਏ, ਇੱਕ ਨੂੰ ਅਲਫਾ ਦਾ ਨਾਮ ਦਿੱਤਾ, ਇੱਕ ਨੂੰ ਬੀਟਾ ਦਾ ਨਾਮ ਦਿੱਤਾ। ਜਦੋਂ ਹੁਣ ਇਕੁਏਸ਼ਨ ਨੂੰ ਅਸੀਂ ਫੈਕਟਰਾਈਜ਼ ਕਰ ਚੁੱਕੇ ਹਾਂ, ਮੀਨਸ ਇਕੁਏਸ਼ਨ ਨੂੰ ਕਿਵੇਂ ਲਿਖ ਸਕਦੇ ਹਾਂ ਫਿਰ ਅਸੀਂ Z - ਅਲਫਾ Z - ਬੀਟਾ। ਅਗਰ ਅਸੀਂ ਕਿਸੇ ਇਕੁਏਸ਼ਨ ਨੂੰ ਫੈਕਟਰਾਈਜ਼ ਕਰ ਦਿੰਦੇ ਹਾਂ ਤਾਂ ਉਹਨੂੰ ਉਹਨਾਂ ਦੇ ਫੈਕਟਰ ਦੇ ਪ੍ਰੋਡਕਟ 'ਚ ਲਿਖਿਆ ਜਾ ਸਕਦਾ, ਬਟ ਜੋ ਸਾਨੂੰ ਡਿਨੋਮੀਨੇਟਰ 'ਚ ਗਿਵਨ ਸੀ ਉਹ ਮਾਈਨਸ ਮਲਟੀਪਲਾਈ ਕਰਕੇ ਬਣੂਗਾ, ਤਾਂ ਦੋਨੋਂ ਸਾਈਡ 'ਤੇ ਮਾਈਨਸ ਮਲਟੀਪਲਾਈ ਕਰਤਾ, ਮੀਨਸ 1/1 - Z - Z² ਦੀ ਵੈਲਿਊ ਕੀ ਆਈ -1/Z - ਅਲਫਾ Z - ਬੀਟਾ। ਇੱਥੇ ਫਿਰ ਪਾਰਸ਼ੀਅਲ ਫਰੈਕਸ਼ਨ ਅਪਲਾਈ ਕਰਤਾ, ਮੀਨਸ ਪਹਿਲੇ ਫੈਕਟਰ ਨੂੰ ਐਜ਼ ਇਟ ਇਜ਼ ਲਿਖਤਾ Z - ਅਲਫਾ ਨੂੰ, ਦੂਜੇ ਫੈਕਟਰ ਨੂੰ Z - ਬੀਟਾ ਨੂੰ ਐਜ਼ ਇਟ ਇਜ਼ ਲਿਖਤਾ। ਫਸਟ ਵਿੱਚ Z - ਅਲਫਾ ਨੂੰ 0 ਦੇ ਕੋਲ ਰੱਖ ਕੇ Z ਅਲਫਾ ਆਇਆ, ਉਹਨੂੰ ਜੋ ਬਾਕੀ ਪਾਰਟ ਬਚਿਆ ਉਸ ਪੁੱਟ ਕਰਨਾ, ਸੇਮ ਸੈਕਿੰਡ ਦੇ ਲਈ। ਦੈਨ ਇਹ ਸਾਡਾ ਫੈਕਟਰਾਈਜ਼ ਕਰਕੇ ਜੋ ਬਣਿਆ 1/α - ਬੀਟਾ × 1/α - Z -1/β - Z। ਉਹ ਤਾਂ ਕੀਤਾ ਕਾਮਨ ਕਿਉਂਕਿ ਸਾਡੀ ਜੋ ਫਾਰਮ ਹੁੰਦੀ ਹੈ ਜਨਰੇਟਿਵ ਫੰਕਸ਼ਨ ਬਣਦਾ ਉਹ 1 - Z ਟਾਈਪ ਦਾ ਹੁੰਦਾ, ਇਸ ਕਰਕੇ ਫਸਟ ਦੇ ਵਿੱਚੋਂ 1/α - ਬੀਟਾ ਐਜ਼ ਇਟ ਇਜ਼ ਰਹਿ ਗਿਆ, ਫਸਟ ਵਿੱਚੋਂ ਅਲਫਾ ਕਾਮਨ ਕੱਢ ਲਿਆ ਤਾਂ ਕਿ 1 - Z ਵਾਲੀ ਫਾਰਮ ਬਣੇ, ਸੈਕਿੰਡ ਵਿੱਚੋਂ ਬੀਟਾ ਕਾਮਨ ਨਿਕਲ ਗਿਆ। ਦੈਨ ਫਿਰ ਉਹੀ ਰਿਜ਼ਲਟ ਕਿ ਅਗਰ Sn ਕੋਈ ਸੀਕੁਐਂਸ ਹੈ a⁴n ਦੀ ਤਾਂ ਉਹਦਾ ਜਨਰੇਟਿੰਗ ਫੰਕਸ਼ਨ ਕੀ ਹੁੰਦਾ 1/1 - AZ। ਦੈਨ ਫਸਟ ਟਰਮ ਦੇ ਵਿੱਚ a ਦੀ ਵੈਲਿਊ ਹੈਗੀ 1/α, ਸੈਕਿੰਡ ਟਰਮ 'ਚ ਹੈਗੀ 1/β। ਜਸਟ ਉਹ ਵੈਲਿਊਜ਼ ਪੁੱਟ ਕੀਤੀਆਂ, ਵੈਲਿਊਜ਼ ਪੁੱਟ ਕਰਨ ਤੋਂ ਬਾਅਦ ਕੈਲਕੂਲੇਸ਼ਨ ਹੈ ਅਲਫਾ - ਬੀਟਾ, ਅਲਫਾ ਬੀਟਾ ਦੀ ਵੈਲਿਊਜ਼ ਗਿਵਨ ਹੈ, ਮਾਈਨਸ ਕਰਕੇ ਆਨਸਰ ਆ ਗਿਆ ਸਾਡਾ। ਦੈਨ ਬਾਕੀ ਨੈਕਸਟ ਕੰਮ ਆਪਾਂ ਕਰਾਂਗੇ ਨੈਕਸਟ ਵੀਡੀਓ ਦੇ ਵਿੱਚ।